पढ़ लिख जातिस बाबू, कुछ बन जातिस, कुछ धंधा पानी खोल लेतिस या कुछ नौकरी चाकरी कर लेतिस। आजकल तो सरकार बड़े बड़े कतका कतका के कंपनी भी खुले खुले हे ना। हाँ, अब वो लइका ल कथों तो हमी ल चुप करा देथे दादा। हाँ, अब वो धर ले चार झन लफड़ुआ हे, अउ लफाड़ूगिरी करत रथे, कुछ कहिबे त आगी बरसात हे, कुछ कहिबे त आगी बरसात हे, अउ आगी खात हे, वो अंगरा मुतत हे बाबू, मैं का बताऊँ गा। हाँ, है ना, मोला तो कोनो टाइम लगे लागथे कि मैं ये लइका के ना पढ़ा लिखा गलती कर पारेंव। यहू नांगर जोता दे धराते, तता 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 कहतिस, अउ लेसा जातिस एकर, जब वो घाम धूप पानी में जब जातिस ना, घाम मझनिया अउ चुचुआत पसीना में आतिस, त एक कुरो धान के बेचाई बना, तब ओकर अदरमा फाटे लागतिस बाबू। पर का करबे, कमाए तो हमन हन गा, हैं? हम लंगोटी पहिन पहिन के कमाए, अउ वो टोपी पहिन पहिन के उड़वाए लगिस। ओहो, बड़ा चिंता के बात होगे गा। का रे, का कति ले बताई बाबू।